संगवारी मन ला राम राम, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। त स्वागत हे फिर से एक नया व्लॉग में। अउ व्लॉग शुरुआत होवत हे झमाझम बारिश के साथ। काबर कि संगवारी हो, कल शाम कन 6 बजे पानी चालू होए हवय, ते अभी तक पानी गिरत हे। अभी के बज गे? 11 बज गे, 11, है ना? 11 बज गे, अभी तक पानी गिरते, झड़ी हो गे हे, छोड़बे नहीं करत हे। कल मैं गे रहे हूँ लाए बर, तीजा लाए बर गे रहे हूँ, जल्दी आहूँ करके वही तक गे रहे हूँ जल्दी लाए बर। त शाम को जब मतलब पहुँचे हन 5:30 बजे, वो आधा घंटा बाद एकदम पानी चालू, खतरनाक वाला। रात भर इतना पानी गिरे हे, वो भी गिरते हे। अउ ये हा ए तरफ का बनावत हे? मौसम स्पेशल। ए तरफ बनावत हवय। मौसम स्पेशल सब्जी आज। मौसम स्पेशल सब्जी बोले तो? अंडा सब्जी। मौसम स्पेशल अंडा सब्जी नहीं, मतलब मौसम अच्छा है तो कुछ अलग। संगवारी हो, ए तरफ बनत अंडा, काबर कि सब्जी उब्जी घर में कुछ सब्जी है नहीं है, तो फट से बगल से जाके अपन आसपास से अंडा ला ले हूँ। अउ काबर एक हफ्ता सब्जी नहीं ले रहे हूँ मैं, कुछ भी। कुछ एक हफ्ता नहीं, चार नहीं है, एक हफ्ता ले। 5 दिन, 5 दिन, 5 दिन, हाँ। नहीं भी बिरयानी राइस बस बनावत रहे हूँ। एक दिन अंडा बिरयानी बनाए। अंडा बिरयानी बनाए रहे हूँ, बस ये सब खा पी के पूरा बाहर, 2 दिन तो बाहर में खाए हूँ। उल्टा पुल्टा खवाई चलत इस मोर, जब से गिरिस तब से। अब इस तब फिर जल्दी जल्दी आए, हम भागत भागत। अब फिर अब लाइन में आही, फिर थोड़ा टाइम टाइम में खाना पीना मिलही। लड़का मन जानथा तो मिले नहीं धर, कुछ भी बनाओ खा, इसे वाला हरे। सही बात। त ए तरफ बनात हे अंडा सब्जी, अउ वो तरफ गुड़िया हा का करत हे? गुड़िया वो तरफ फेर होंगे दे, वो चालू हो गए चुचरे के। है? ए, देख तो, ए दे। एती देख। कैसे? काबर चुचरा सकते हैं? तो नींद लागत हे? बेटू, बेटू। चलो संगवारी हो, तब बने रहो व्लॉग में। संगवारी हो, पानी छोड़ दिस, मस्त पानी छोड़त हवय। अब नहाबो, नहाए नहीं अभी तक पानी के नाम से। अभी टिपकत हे, लेकिन एक ठोस डाले हूँ, ज़्यादा तीखा नहीं, तीखा बनाबे मजा आ जाए। एकदम सुस्वाद ले खाबो। ए तरफ अंडा उबल के पाँच ठो है। संगवारी हो, एकर चलत काम धाम, आथे तन बस कामेच काम हे एकर। गैस अब पोछाए नहीं रही, जब ले गई तब ले पूरा गंदा गंदा पड़े हे। अब हम तो पोछन नहीं। हम तो पोछन नहीं, का नहीं पोछन? तो थोड़ा बहुत पोछ देता हूँ, लेकिन पूरा खोल खाल के नहीं पोछा ना मैं। अब ये तरफ पानी छोड़ दिस, बस एकदम हल्का फुल्का सीटी साटर हवे, सीटिर साटर, सीटिर सीटिर, सीटिर सीटिर। और मैं खावत हूँ ये तरफ तीजा वाले रोटी, खुरमी नमकीन, खुरमी नहीं है, नमकीन और ये बस ठेठरी बस है। एक तो मोला लेकिन खुरमी बहुत पसंद। हाँ, मोला पसंद नहीं है। माँ ही तो धर के आही। बेड़िया पसंद, बेड़िया नहीं बनाया यार तुमन। तोला पूछे हँव जी, ते कुछ नहीं कहे बस। और पापा से भी मीठा नहीं बनाया है, पता है? सच्ची में पापा के से नहीं बनाया। हाँ, पापा ल काबर की हो गए, तबीयत खराब है, थोड़ा शुगर उगर लेवल बढ़ गए, तेकर से उन बनाए नहीं, वो खा देथे वो। हाँ। लुका के खा देथे वो। हाँ। घर में रहती तो सच में खा देती। काबर माँ भी काम में अकेले रहते घर में, तो अब खाती कोनो खबर भी नहीं लगती। और बस एकर बाद भात बनाए के तैयारी, सब्जी बन गया हवय। और चावल के कंडीशन इतना खराब है अभी, का बताऊँ, बतात कैसे हो गए। हमर 25 किलो चावल है नहीं, 26 किलो चावल है नहीं सिराए के महीना हो गए? 2.5 महीना हो गए संगवारी हो, किसे नहीं सिराए चावल है, तो इतना म कीड़ा बिलबिलावत ना, देखबे त खाएच के मन नहीं लगे। तो फिर ओला पड़े हवे, दूसरा लाए हव, खुल्ला लाए लगी लगथे हमन ला। हमन सिर्फ एक टाइम बस चावल खावत हन अभी। बहुत सारा लाबे ना, त बहुत दिन पुरथे तहान वहाँ। पूरा कीड़ा। हाँ, ज्यादा आजकल के ना इतना बेकार हे ना चावल मन ना, इतना ज्यादा, का बोलथे, केमिकल खाद यूज करथे कि ज्यादा दिन नहीं टिक पावे आजकल के चावल मन ह। तुरंत एक महीना में खतम होही ते ठीक रहिथे। मोर यहाँ ढाई, अभी तो एक टाइम बस खात हन हमन, हर बस में खात हन हमन। सुबह नाश्ता, दोपहर में चावल, रात में रोटी, तेकर नाम से चावल पूरा बच जावत हे। और बचे के बाद इतना खराब बिलबिल बिलबिल कीड़ा, बाप रे। चावल देखथो ना खाए अजीब लगथे ना। इतना घिन घिन लगत इसे। तुरंत दूसरा चावल लाए खुल्ला 5 किलो, 5-5 किलो लाहूँ भैया, वही ठीक हवे। सही बात, भले महंगा पड़े। संगवारी हो, शाम हो गे हवय, पानी वानी छोड़ दे रहिसे दिन 12 बजे के, लेकिन अभी इतना फिर घटा खतरनाक वाले फिर पानी गिरने वाला हे। और दिन भर इतना सूते में, हाँ, काबर कि जब ले गिरिस ना, तब ले महूँ दोपहर में सोएच नहीं हूँ। मस्त सोहूँ करके सोचे रहे, लेकिन गणेश वणेश बिठाते हैं तो गणेश वणेश तरफ, वो तरफ चंदा मांगे, ये वो तरफ में पूरा दिन निकल जावत रहिस हवय, ठीक से सोए नहीं मिला रहिस। आज सोए हाँ दोपहर में फुल दबा के, ले दे के उठे, उठे के मन तक नहीं होतिस। वो कॉफी बना के दिस अभी, तब थोड़ा अच्छा लगिस हे, फ्रेश। ये दे हमर बोकर बोकर देखत का बोलत पापा हा करके, काका करा बात करत हे करके। ना गुड़िया? हंसत हे, हंसत हे। संगवारी हो, बीच में व्लॉग उही नाम से नहीं है, ऐसे अभी 5 दिन व्लॉग नहीं डाले ना। मैं शादी वाले भी डालूँ करके सोचे रहे हूँ, लेकिन काबर नहीं डाले हूँ, काबर कि मैं भी बिजी रहे हूँ। वो तरफ वो तैयार हूँ, महूँ अभी जस्ट निकलूँ, कैसे करूँ, शाम को रहिथे मोर काम, और शाम को पानी अभी 1-2 दिन हो गए ठीक से कामे नहीं चल पावत हे। चलो ठीक संगवारी हो, तो बने रहो व्लॉग में। हो, एक बार मांजत रात में बर्तन, काबर काम वाली आज शाम को आए नहीं, बेचारी ही मांजे बर भिड़ गया हवय। पानी भी जोरदार गिरत हे, अभी थोड़ा सा कम होइस हे। कई पानी ठीक से मांजो, ठीक से। 1500 रुपये तुही ल दूँ महीना के, है नहीं? एती गुड़िया काय करत हे? ए गुड़िया, देख तो। ए, ए। एती देख। कैसे? कैसे? ए, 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 ओ, ओ, बेंदरी। संगवारी हो, देखत हो, कहीं खाए के नहीं लावे का, मोमोज लावे का, खाली मोमोज। ये ला भी अब दे बता, इसने कौन मोमोज दिए रा? काबर मोमोज दी तोला? नहीं खाना है मोमोज वगैरह। ना गुड़िया, मोमोज नहीं खाए ना अभी मम्मी हा। नहीं, के महीना तक नहीं खाए? 1 साल तक। 1 साल तक कुछ नहीं देंगे मम्मी को, है ना? हाँ, 1 साल तक कुछ नहीं देंगे मम्मी को अभी। सिर्फ दाल भात खाएगी, अंडा खाएगी, बस। अउ का हे, एकर रोए बस बना, एकर मुंह कान बनात हवय रोए बर। अब दिन भर नहीं रोए छे मोर बेटू। अउ सुते तको नहीं हे। सोए नहीं हे, लेकिन दिन भर खेला। उहाँ अब्बड़ सुते हवय तोर मइके में। ओ, करत हे। मइके में अब्बड़ सुते हवय, इहाँ सुतत नहीं हे। इहाँ आथे ते दिन भर जगे होथे, रात में सोथे हे। रोटी बन गे? नहीं आया बेटा। हाँ, मैं तो बटन के 6 बजे को बनाते हैं। हे? अरे चल ठीक हे, त मैं जात हूँ, पूजा करके आत हूँ गणेश में ले। मैं कहा रोटी बनाए लगी, का कि कोई नाम से रुके रहो मैं अभी तक। बनाते हैं 6 बजे। चल बढ़िया हे, काम बचे हैं थोड़ा से। जाके पूजा करके आत हूँ मैं गणेश में ले। कैसे बेटा, तहूँ बड़े बड़े तहूँ लेगूँ, नवरात्रि में जाएंगे पूजा करने माता जी का। नवरात्रि में दुर्गा बैठाएंगे, फिर जाएंगे। चलो ठीक संगवारी हो, बने रहो व्लॉग में। मैं आता हूँ गणेश भगवान जी की पूजा करके, काबर आरती के समय हो चुका है। अभी जाएंगे फिर अनाउंस करो पहले। जितने हमारे नवयुवक गणेश उत्सव में जितने भी सदस्य गण एवं श्रद्धालु गण हैं, वो जल्दी से जल्दी गणेश पंडाल में आने की आशीष कृपा करें, इसीलिए। नहीं, वो नहीं कहना उसने, हमारा माइक अच्छा आवाज चेक करे नहीं लगा। बहुत हंसी लागथे सुनबे तो। हेलो चेक, हेलो चेक। एला चेक करना, हेलो चेक। रोवत हे। हाँ बेटा। मम्मी। संगवारी हो, रात हो गए हे, पानी छोड़त नहीं है कई, एकदम ठंडा ठंडा हवा और पानी। ओती छाता ओती भागत हवे मोर, कहाँ भागत पता नहीं। कई झड़ी वाला मौसम हो गए पूरा, पता नहीं पानी कब छोड़ी। एकदम किचिर पिचिर लगे ल धर ले हवे सब जगह, इतना पानी। और एक तरफ चलत हवन कि अब खाए पिए के तैयारी, रोटी निकालत है, सब्जी, का सब्जी, अंडा सब्जी बचे हवे, एक टाइम बर बना देने, सीधा दो टाइम खाबो करके फुर्सत। काबर मार्केट वार्केट में भी गए नहीं हो पानी की वजह से। पाँच ठो खाबे ना। नहीं, चार ठो दे, मैं चार ठो खाऊँ। मैं हाँ, के दिन बाद रोटी खाता हूँ। कल रात में बना रहे ना? हाँ, बना रहे ना। हाँ, कल तो बना रहे ना। हाँ, तो अपन मतलब 5 दिन बाद रोटी खाए मिलिस कल। नहीं तो फिर मोला तो रोटी बनाए नहीं आवा। सेके बस लाते, बेले वेले बर आवा नहीं, साने वाने बर, वही दिक्कत है। 5 दिन ले कुछ भी उल्टा पुल्टा खा के काम चलाए लगिस मोला। बने रहो ब्लॉग में, मिलथन खा पी के। संगवारी हो, रात के सोए बर छोड़ के खेलत हवे अभी रात में। एक फुल मस्ती करे के मूड में। अभी फुल मस्ती करे के मूड में हो दे। आओ, आओ, खाओ वाला बोल दे, चल। खाओ। कहाँ जाबे? घूमू जाबो? ऐ? हाँ, हाँ। कहाँ जाबो बेटी? संगवारी हो, तब बहुत रात हो चुके हे, अब ब्लॉग एंड करे के टाइम आगे बहुत। तो संगवारी हो, आज के ब्लॉग यहीं तक, मिलबो नेक्स्ट ब्लॉग में। वीडियो अच्छा लगी तो लाइक कर दो, जेन जेन चैनल में नवा मन सब्सक्राइब कर दो। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़। बोल दे बेटा। मोला देखत हवे। बोल दे तो। जय छत्तीसगढ़। मोर पापा का वीडियो बनावत हे का?